ए टिंगरी। हाँ बाबू। की करे है? देखती कोनी, झाड़ू काढूं थी। जा वो पीसे ल्याके दे मन्ने। कौन से पीसे? तेरे तै सवेरे कह गया था ना मैं, मन्ने 200 रुपये चाहिए। बाबू, तेरा तो रोज का काम हो रहा, तन्ने थोड़ी सी भी शर्म ना आती? स्यामी बोले मेरे, हैं? स्यामी बोले है? बाबू, स्यामी के बोलूं, रोज पी के आ जा है। रोज पी के, अरे ये लाल होठ कर रखे, हैं? मैं तेरे तै नाट्या था ना, आज तक कॉलेज में नहीं जाएगी। किसके सेती भाज के जागी तू? बाबू। मेरे तै दारू की कहवै, आपके लक्षण देखदी कोनी, हैं? बाबू, कॉलेज में फंक्शन था मेरे, कॉलेज में था। इसे फंक्शन की जरूरत कोनी, बाबू। समझ गई? हाँ। बाबू, जा 200 रुपये ल्याके दे मन्ने। मेरे धोरै कोनी बाबू, मैं के कमाऊं रोज की रोज रुपये? तो कौन कमावेगा फिर? तेरी माँ पैदा होंदी तै तेरी माँ ने खागी, हैं? अरे इब तू मन्ने खाण लाग रही। मैं क्यों खाऊं थी माँ ने? तो और कौन खा गया? मन्ने मारी है माँ। हाँ, तन्ने मारी सै, तन्ने। इस घर ने खागी तू। बाबू, इस घर ने तो तू खाण लाग रहा है। बेच दिया सब कुछ पी पी के, के रह रहा है म्हारे? पी पी के किसका कारण पीऊं सूं मैं? तन्ने नू बेरा है के? मेरे पर दिन कोनी कटता पिया बिना। तेरी माँ की याद आवै मन्ने, जिसने तू खागी। ना बाबू, अगर मेरी माँ के बारे में तू इतना सोचता ना, तो पी के ही ना आता। तन्ने बेरा, तेरी बेटी है एकली घरां। सोचा है, तू सोचा है? कौन है? तू सोचा है कि तू मेरी इज्जत के बारे में सोचा है? मैं तो सब कुछ सोचूं। ये लाल होठ कर करके तू गलियां में तै लिकड़ै है, हैं? या तेरे बाप की इज्जत सै के? ये इज्जत करे है के तू? बाबू, मैं तो सारी इज्जत करूं, बताई थी, मेरे कॉलेज में फंक्शन था, मैं मन्ने कॉलेज के फंक्शन से मतलब कोनी, बता दूं। बाबू, छोड़ दे, मर जाऊंगी मैं। मर जा तू, तेरी माँ गई उड़ै, तू भी जा, समझ गई? और मन्ने चाहिए पीसे, पीसे ल्याके दे मन्ने। इस घर में रहना है तो पीसे ल्याके दे, और नहीं तो तेरी इसी जगह रांद काटूंगा, जिड़ै मेरे तै भुंडा शराबी मिलेगा और वो तन्ने जान तै मारेगा, जान तै, रोज भी प्यास रहेगा। 100 रुपये में दो बस सिलाई ले, 100 दे। मैं कमाऊं तो। हाँ, ले, 100 दे। तो साग सब्जी के बनेगा? वो तेरा काम है, मेरा कोनी। मेरा क्यों काम है? और किसका है तो? शर्म तो तन्ने आनी चाहिए। माँ बाप खवाया करे बालकां तै। माँ बाप खुद बेटी की कमाई खावै, वो भी रोज मूत पी के आ जा है। बेटी की कमाई, बेटी ने छोड़े तो कोनी किसे लायक। जिस दिन तू पैदा हुई थी ना, उस दिन, नहीं तो मेरे सब क्यां की मौज थी, मौज। बाबू, तेरै बहम है इस बात का कि मेरे कारण निर्भाग पैदा होगी म्हारे घर में, निर्भाग। समझ गई? और आज तै कॉलेज में जाना बंद। अच्छा, बाबू, कॉलेज में चल, मैं पीसे, पीसे दे तू। पूरी कर छोड़। माँ। हाँ। टिफिन टाफिन कर दिया पैक, जाऊँ सट दे लिया, लेट होने लग रहा हूँ मैं तो। तो टिफिन वा पैक करण लाग रही होगी बहू, हैं? माँ के पल्लै का बंध जा किम्मे काम हो, माँ यो काम करणा सै, के बात भाई? इब तो बहू आ रही है घर में। एक बात का तन्ने बेरा ना माँ, जब ताईं तू पैक करके नहीं देगी ना, मेरा कोनी दीदा लगदा। क्यों? क्यों, क्यों थी बता? मन्ने तेरे हाथ की स्वाद लागे सै। ले। सारी उम्र हो गई, ओड ओड थे ना जब टिफिन पैक कर कर देण लागी थी, ओड हो गया लड़दू, इब भी माँ ने दुखी करी जाइए तू। फिर लत किसकी लगी? फिर लत तो हमने तो भाई जी तो लगाणी पड़े है, बहू है पाछे बता म्हारी तो जिम्मेवारी खत्म हो जाए। कोनी माँ, पतली पतली पोवै सै, मन्ने कोनी मजा आंदा, मैं तो गोबर झाड़ू कर लेने, वो ही ठीक सै। अच्छा बेटा, बाहर भीतर जाओ ना, रोटी पतली सुथरी लागे, माँ का लार सा छोड़ दे, माँ सूं तड़का कोन्या फेर रे। ना तो या बहू बहू दिखण लागी, बेटा कानी कोई ध्यान कोनी, सारी उम्र मैं तो तेरे आगे बाळक ए रहूंगा। तो मैं कद कहूँ तू बूढ़ा हो गया, थोड़ा सा आराम मन्ने भी कर लेण दिया कर बेटा। क्यां तै बहू तेरे पर काम करावै है, मन्ने बता, उसकी थोबड़ी तोड़ दूंगा। अरे किम्मे काम ना करवांदी, मैं तो आपे लागी न्यू सूं जिसा बणा करी जाऊं। हाड गोडे चालैं ने, इतने माणस ने ठाली नहीं बैठना चाहिए। फिर इस बात का तो मन्ने ही बेरा सै, फिर दो रोटी घाल देणी के जा सै तेरा। मन्ने कोनी ना मजा आंदा, तू घाल दिया कर दो टिकड़े। अरे घाल दूंगी, इब तो उसने घाल रखी होंगी, वे ले जाइए। ठीक सै, सांझ ने आओगा ना, तेरे आयां पाछे मैं पो दूंगी चूल्हा पर रोटी। हाँ, बस। ठीक सै? हाँ, या ही बात ठीक। तन्ने गोड्डा के धोरै बैठ के खाणी सै, मन्ने बेरा सै। ठीक सै, एक काम कर लिए। के? वो मेरी ताई पीसे मांगे थी किम्मे, उस आगे दे आइए। कितने की मांगे थी? 5000 थी, मैं धर तो दिए उड़ै फ्रिज के ऊपर। अच्छा, फिर तू जांदा दे दे रे। क्या ना री माँ, तू जा आओगी, थोड़ी देर बात भी ला ले। अरे भाई, उसके धोरै बैठ दिए, चुगली शुरू हो जा, बहू आगी भाई, मेरा सिर में दर्द हो जा। किम्मे कोनी होंदा माँ। रहण दे, न्यू कहा करां, जिसी संगत ना उसी रंगत। तड़कै मैं तेरी बहू ने गाल देण लाग जाऊं, फिर तू ए कहेगा ताई धोरै बैठे। फिर दे जाइए, के दिक्कत सै? तेरी बेटी ए समान सै। अरे तू के चाहवै, म्हारा सासू बहुआं का जुद्ध बाज जाई बे, हैं? घर उजड़वागा के? किम्मे कोनी सा माँ। अरे एक काम और, उसके भी कॉलेज पूरा होने हो रहा है, आखिरी महीना चल रहा है, उसने भी कह दे कि काम धंधा टोह लेगा। कह दो कि उसने कोन दिखै, भाई एकला लाग्या रह सै। मैं तो कंधा सुथरा को लागूंगा ना। ठीक सै, मैं कह दूंगी। बस, न्यू कह देना, मैं बुराई कोन्या ल्यूं मेरे भाई पे। इसमें बुराई की के बात है माँ? और? यार देख, तन्नै बेरा उड़ै हिसार जिंदल फैक्ट्री में वो सुरेश लाग गया। अच्छा। मन्नै करवाया उसका भी काम। तो ठीक सै, तो इसकी भी बात करके लगवा दे फिर तो। ठीक सै भी। और ये पेपर दे लेगा, महीना और सै, पाछै कर लिए बात। ठीक सै। टिप्पण ल्याऊं, ले ठा के वा कोन लग रहा। ठा ल्या। कसूता टिंगर सै भाई, किम्मे काम हो, माँ नै राखैगा आगै। राखी, के हो गया? कुछ ना। फिर रोण क्यों लाग रही है? तू तैयार भी ना हुई इब तक। पूजा, मैं कोनी जाऊँ कॉलेज में। आज तो प्रैक्टिकल है अपणी। तो फिर के हो गया? मैं आगे पढ़ूँ ए कोनी। किसी बात करण लाग रही है तू? मजाक ना कर मेरे गेल्या, और चल कॉलेज में चल। मजाक ना करती पूजा, मैं सच कहण लाग रही हूँ, मैं कोनी जाऊँ। फिर क्यों कोन जावे? काल तो नू कहवै थी ना, आपां जल्दी चालांगे, जाके पढ़ां भी गे। अर इब नू कह मैं जांदी ए कोनी कॉलेज में। पूजा, तन्नै मेरे बाबू का तो बेरा ही है किसा है, रोज पी कै आवै है। काल तो मेरे साथ इतनी मारपीट करी है और कॉलेज और बंद करवा दिया मेरा। अरे ताऊ का तो काम ही है यो दारू पीणा। तू समझा दे ना, कह दे बाबू मैं पढ़ूंगी और मैं मेरे पैरां पे खड़ी होऊंगी। तो के सोचा है, मन्नै समझाया ना होगा? कितनी कही मन्नै बेरा, कितनी गिड़गिड़ाई हूँ मैं, पर बाबू नै मेरी एक ना सुणी। फिर बाकी ताऊ नै कहणा भी ना चाहिए अब। तू नू बता, मेरी माँ मेरे कारण मरी है, इसमें मेरी के गलती है? कौन कहवै तेरे कारण मरी है? बाबू। तो नू कह, तू तो निर्भाग पैदा होगी इस घर में, तेरे कारण सब कुछ होया है। ए, तू ये चीज अपणे माइंड में क्यों ल्याण लाग रही है? मैं ना ल्याती पूजा, रोज ये बात सुणन नै मिलै मन्नै। तू छोड़ सारी बात और भगवान पे भरोसा रख, सब किमे ठीक करेगा। देख, सब किमे ठीक चालण लाग रहा था, नहीं सिलाई करया करती, आच्छी तेरी पढ़ाई चालण लाग रही। भगवान पे के भरोसा राखूं? अगर भगवान मेरी माँ नै ना ठाता, तो ये दिन मन्नै देखणे ही ना पड़ते। फिर के तेरे हाथ में था तेरी माँ नै बचाणा, जब डॉक्टरां नै जवाब दे दिया? ये तो नू सोचै ना, मेरे हाथ में सब कुछ था, मन्नै करया यो जो को होया है। तेरा बाबू तो पी के कह दे है, और बाकी तू क्यों माइंड में लिया करे उनकी बात? सांझ नै तो कह देंगे, सवेरे नू कह दे हैं कि मन्नै के कही है। वो तो दिन रात पिए रहवै है, एक मिनट भी होश में ना रहता। और नू बता, मैं सिलाई सुलई करके थोड़े बहुत रुपये कमा लूँ, उन्हें रोज ले जा है, तो घर क्यूकर चालेगा? नू कह तू चला, चाहे कित्ते तै कुछ करे, मन्नै नहीं बेरा। फिर तू ना दिया कर ना तेरे रुपये, अपणे धोरै राख्या करे। छोड़ता हो जब ना मेरे धोरै एक भी रुपया, सारे ले जा है। तू एक काम करया कर, मेरे तै दे दिया कर, तेरे धोरै इकट्ठे होवै तो, और फिर मेरे तै ले लिया कर, तन्नै जरूरत होवै जब। तेरे तै क्यूकर दे दूँ? इतने तै कमाती कोनी के 10-20 हजार कमाऊँ हूँ। फिर नू बीच में पढ़ाई छोड़े काम चालेगा के? अरे लास्ट ईयर था यो। तो फीस कित्ते तै भरूंगी मैं अपणे कॉलेज की? सारे तो बाबू नै ले लिए रुपये। और तू टेंशन मत ना ले, मैं अपणे घरां बात करूंगी। और फीस की तो सोचिए भी ना, मैं अपणे आप करवा दूंगी एडजस्ट। ना, थारे घर के के सोचेंगे? के सोचेंगे राखी, जिसी मैं छोरी हूँ ना, तन्नै भी वे अपणी छोरी मानै हैं। ठीक सै पूजा। रिंकी, के करे है? कुछ ना बाबू। अरे, तेरा के काम हो रहा म्हारे घर में? तन्नै तो या करवा राखी सै। ताऊ, कॉलेज में बुलाण आई हूँ मैं। कॉलेज में के काम है? कॉलेज में है? पढ़ण जावांगे और कॉलेज में के काम? घर का काम कौन करेगा? पढ़ण जावांगे। घर का काम सारा कर तो राख्या, और के रह रहा है? अच्छा, पीसे तू देगी मन्नै लेके, हैं? तो ताऊ, इसके रुपया पे कद लग पड़ेगा? तू अपणा काम धंधा देख ले किमे। मैं काम धंधा देख लूं? आपकी माँ नै या खागी जो काम करया करती, तू भी खाएगी तेरी माँ नै, हैं? बाबू। मैं क्यों खाऊंगी अपनी माँ नै? तो बस, तो फिर? फिर ताई तो बीमारी के कारण मरी थी, इसके सिर क्यों मंडण लाग रहे हो? एक बात बताऊं, आज तो आगी है, आज के बाद म्हारे घर में ना आइए। बता दी तो चुप, बुला नहीं रही किसी नै। और आज तो कॉलेज में कोन जावै, कॉलेज में? बाबू, बताई थी मैंने। इससे क्यों कहने लग रहे हो? इसकी क्या गलती है? या तो पढ़ाई खातर आई थी मेरे। ना, तेरे पे नहीं, चली जा उधर। ना तेरे भी लागेंगे उरे। राखी, जो कुछ होने लग रहा है ना, चल, चल, जा। और तेरे मैंने समझाया था ना, जा रोटी बना ले। हाँ। कित चाल्या तू? कॉलेज में, और कित जाणा? बस ये काम रह गया बेटा। हाँ। ये तो समझदार हो गया, ठीक सै। अच्छा, फेर के करूँ? किमे काम धंधा देख ले बेटा, ये छोरा एकला करी जागा काम, हैं? घर की सारी जिम्मेवारी उस पे ही पड़ी सै। एक बार माँ कॉलेज पूरा हो जाण दे, फिर नौकरी भी लग जाऊंगा, नहीं तो देख फिर फेल हो जाऊंगा। ताम ही उलाहना दोगे कि तेरे पे इतना रुपया लगा दिया, पास कोनी होण रहा तू, फेल हो गया, यो दिन दिखाणा था। और किमें? और किमें के माँ? कितने दिन रह रहे पेपरां के? एक महीना रह रहा है बस। ज्यां तै समझाऊँ हूँ तन्नै, ठीक सै? माँ, एक महीना पेपर रह रहा है ना, जिबे कहूँ हूँ मैं नौकरी कोन कर सकता, सारा ध्यान सिर्फ पढ़ाई पर लगाणा पड़ेगा। अरे तो पेपर दिया पाछे की कहूँ हूँ मैं, न्यू कोनी कहूँ कि तू इब्बे लाग जा, पेपर छोड़ दे। हमने भी बेरा है खबात कर राखी सै कितनी। तो माँ जिब टिया कोर्स करूंगा वो और फिर? और भी आपका कोर्स करेगा? तो ये तो कॉलेज ही पूरा होगा, कोर्स तो ये शुरू होंगे मेरे। बेटा, एक बात रुपये लागेंगे और उन खातर काम भी करना पड़ेगा। तो माँ, ये छोरा कित तै ल्यावेगा इतने तो फिर रुपये? तभी ना, पहले तो स्कूल में नहीं जाण देना चाहिए था मेरे ताईं। ये तो बात ऊपर कोनी आण दे भाई। हाँ, तो दिहाड़ी मजदूरी कर लेंदा, ठीक सै, तभी पीसे कमा कमा दे ही जांदा। बाप कोनी तेरे सिर पे, ठीक सै, सारी सोच्या करे। ये ऊँट जितना लंबा तो बध रहा तू, अक्ल तो कोनी तेरे में दो आन्या की भी। ए माँ, बाप सिर पे कोनी है, जित इतना ध्यान पढ़ाई में लगा रहा हूँ कि कामयाब हो जाऊँ, थारे तै सुख दे सकूँ। तो या बात मैं कहूँ बेटा, जिस भाई ने बाप का फर्ज निभाया सै, अर वो भी बाट देखे सै, मेरा भाई बराबर का हो गया, मेरा भी कांध्या का बोझ किमे कम होवे। न्यू बता माँ, पहले कॉलेज में पढ़ूँ हूँ, आके फिर ऑनलाइन क्लास लगाण लाग रहा हूँ, किस टाइम नौकरी कर लूँगा मैं? जब नाइट ड्यूटी करूँगा फिर स्कूल में नींद आओगी मन्नै। तू के किसे की मानना सै, हैं? और रवि ने तेरे खातर नौकरी तले बात बूत कर राखी, बताओ था, बोले इसका कॉलेज पूरा हो जाण दे, इसका समझ में आओगी ना तो कर लेगा। देख बेटा, मैं तन्नै ये कहूँ हूँ, ये दोनों भाई मिलके काम करोगे, सुथरा काम चलेगा। और रही बात कोर्स की, तो आजकल नू का वो भी उस तरह भी हो जा, के होया करे वो ऑनलाइन, मन्नै ना बेरा इस बात का तो। उसमें रुपये फालतू लागेंगे फिर। और ना तो पढ़ाई कमावेगा दो आने फालतू लाग जाएंगे, के बात होगी? न्यू तो सा कोनी कि मैं सारे साल की तनख्वाह उसमें चली जाएगी। हाँ, तो एक तो दूसरा बंदा पढ़ावा, तो समझ में आवे, उसमें के समझ में आवे मेरे, न्यू तो बता दो तामी। भाई, मन्नै तो बेरा कोनी, देख कदे खल खाई ना बल आई ना, हैं, मेरे खातर तो काला अक्षर भैंस बराबर सै, मन्नै बेरा कोनी। तो भाई नै तो बेरा इस बात का, वो भी पढ़ा लिखा है, कॉलेज में गया है, स्कूल में गया है, पाछे नौकरी लग गया होगा। पाछे ही लग गया सै, तो जिद्दे वो कहो था, न्यू बोले बढ़िया पोस्ट है माँ, कहो तो मैं बात कर दूँ। और देखो वो लगवा दिया उसने, नाम तो ले था उसका। ठीक सै, और तू भी लग जा। सुरेश की कहंदा होगा वो। अरे सुरेश की। हाँ, परसों मिला था मेरे ताईं। फिर? मेरे ताईं कहा था, बोले, मैं तो नौकरी लग गया। हाँ, अच्छी बात सै। सिर पर बाल तो है कोनी, कम से कम किस्मत में नौकरी तो लिखी गई तेरे। तू सारी हाण टोंट ना मारया कर किसे पे। टोंट के मारे थारे भाई ने। बेहुदा। तो ठीक सै भाई ने बुरा मान जा खामखा ना, आजकल कहण का टाइम को रह रहा। तो मैं मान नहीं जागा मैं बुरा। अरे होगी, जा उलाहना आ गया तेरा, बाहर तै, तेरे गट्टा ना चमड़ दी। जे किमे फालतू बोल लगा ना, घरां उलाहना लेके आया, उसके चार पांच रोंग सिर पे और पाड़ लूंगा मैं। वो मरूंगी ओला हाथ का, जाके पड़ेगा, बकवाद करी तो घणी। तो ठीक सै, भाई ने कह दूंगा, मैं देख लूंगा कंपनी में काम, सीधी सीधी पढ़ाई भी कर लूंगा, उड़े भी चल जाऊंगा। पेपर दिया पाछे जाण लगी। तो आज तो कॉलेज में चल जाऊं। तो चले जा, रोटी कड़े खा खू ली, अक ओड़े जाके खागा कैंटीन में। आज उसका, हरीश का बर्थडे है। ठीक सै, चले जा। अच्छा, शाम में लेट आऊंगा मैं, उसका हूँ भी ना आज। मारूंगी कान पे, ना हूँ घरां पड़ती है, ना तो समझ ले गेट नहीं जूते तो पहरे कोन, जूते पहर के जाऊँ। ये, देखता वाले, सरा तेरा। के करण जुट रही है? कुछ ना, बस कपड़े संगवाए हैं। प्रेस करे थी के? हाँ, आप तो सारा दिन ना दुकान में लगे रहा करो, ठीक है? अपने छोटे भाई को भी बोल दो, वो भी कुछ कर लेगा। टेम पड़्या है उसका इबे बतेरा। कितना टाइम पड़ा है? हो लिया जवान। कॉलेज में जाओ है नहीं बे, पढ़ाई करे सै, कर लेंदे उसने आपकी पूरी। पता ना ऐसी कौन सी पढ़ाई हो गई जो उसकी पूरी ना हो रही। रिश्ता विश्ता कर दो उसका। करांगे, घणी दादी ना बने तू। अर माँ गैल मैंने करी थी बात कल, जब बताई थी माँ के, रास्ते रास्ते की आप कर लें, तू क्यों टेंशन ले रही है अपने? अरे वो मेरे ताऊ की लड़की है ना, वो ताऊ बोल रहे थे कि रिश्ता करने के लिए यहाँ पे। तेरे के लगन लाग रही सै? इबे खा लेंदे उसने थोड़े दिन, खुला चर लेंदे उसने। आज ना तो कल उसका तो रिश्ता करना ही है। और आप तो ब्याह के लायक वो। कोई बात कोनी ना, घणी ना सोचे तू। और बाकी देख लेंगे, इबे बतेरा टेम पड़्या सै। थोड़े दिन में वो नू सोचण लाग जाएगा, भाई पे बोझ बन गया मैं, मैं कंधा सुथरा को लागू उसती। कुछ नहीं सोचेगा, आप ही ज़्यादा सोच रहे हो। और ताऊ ने बहुत अच्छा रिश्ता बताया है। कोई बात कोनी, तने इतनी सोची ने, बहुत अच्छी बात सै। और बाकी तेरे ताऊ गैल भी कराए बात सै, टेम आ लेण दे बस, टेम पे आ गए ना सारे काम। आपसे तो कहनी ही बेकार है। बस। मुंह बना लिया इब। मुंह बनाने की जरूरत सै बता, कह दिया जब करांगे बात। अर तन्नै माँ ती कही थी, माँ गेल होई बात तेरी? मेरी ना हुई अभी माँ से बात कुछ भी। बस भी तो माँ ए करेगी, माँ ए है अपना तो बडेरी। आपां के सोचांगे, अपना तो काम है काम करना अर बस, और फालतू चीज अपना तो किम्मे कोनी ना, ठीक है। अर इतना ए तू राख सीमित बस, माँ जब ती जीवै है ना, माँ ए करेगी सारा सौदा। या तो माँ गेल बात कर लिए, फिर बता देंगे। सही है, आप तो लगे रहो काम में ही, अकेले लगे रहते हो और अकेले यहाँ कमा के लेके आते हो। एक बार आप भी तो बोल सको ना उससे कि भाई कुछ काम धंधा देख ले छोटा मोटा। मैं नहीं बोल सकता या बात, अर ना मैं कह सकता या बात, अर ना मैं कहूँ। मन्नै तो शर्म आवै इस बात कहंदे नै यार। अक वो के सोचेगा, बाबू का साया कोनी म्हारे पे। मैं भी तो पढ़्या था, नुए वो पढ़ पढ़ के नौकरी लाग जाएगी किते ना किते। और बाकी मैंने बात तो कर रखी उसकी नौकरी की। अच्छा। हाँ, ये भी उसका होण दे कॉलेज पूरा, देखूंगा, जब वो ऑनलाइन क्लास ला लिया करेगा तो नौकरी भी कर आवैगा। वो इतनी देर का काम सै, अक बस थोड़ी देर ऑफिस में जा आवै, 1-2 घंटा का, फिर अपना ऑनलाइन क्लास ले लेगा, कि थोड़े कोचिंग ले लिया करेगा, शाम सुम नै भी जाया करेगा। हाँ, और क्या, सही है। खाना ले आऊँ आपके लिए? हाँ, खाना लिया, भूख तो लग रही सै। फिर आंदे भूख नै भी तू मार दे है जमा, बेरा ना कौन सी बातां बाड़ दे है। मेरा तो ये बातें बात घूमे जान चक्कर में। कुछ ना है, मैं खाना ला रही हूँ, आप खाना खा लेना, दाल बना रखी है। पोचा भी नया ले आना पड़ेगा, सारा घिस गया। बुआ, राम राम। राम राम। ठीक सै के? ठीक सै। और तू बता, बैठ जाऊं के? बैठ जा, पूछै तो इस तरह है। मखा कदे नू हो भाई, बहू आ रही सै, बहू की कुर्सी होगी लाई उड़ी। फिर बहू की कुर्सी ले आयोड़ी सै तो के बात, बैठण कोनी देगी? और आजकल इसी है, थारे तो आ भी रही यूपी तै। भाई सै कितने तारी हो, ठीक सै, मान सम्मान रखै सै आए गए का। हाँ, नू तो ठीक बताई बहू थारै। फिर थारा थारा कहण लाग रहा, नू कोनी कह बुआ ठीक सै अपने तो, हाँ? दांत काढै सै। नू है, मतलब अपने थारा म्हारा रहने तो ठीक रहा करे। क्यों भाई, के बात है? बुआ ब्याह थ्या दी, पराई होगी के? कती है, हैं? मेरा किम्मे सीर कोनी उड़ै। देख बुआ, तू आड़ै ठीक ले आई थी मन्नै, उरै कमा कै ना अपना उरै प्लाट प्लूट ले लिए मन्नै तो, और उरै बालकां लिया। बेटा, कौन किसनै ल्याणी आ सै, न्यू कहा कर किसी का दाना पानी लिख्या हो ना, वो अपने आप आ जा सै। तन्नै कही थी, अक भाई तेरा फूफा जाया करे उस कंपनी में, और तू भी चल्या जाइए, ना तो मन होया हंड्या था डक डक। फिर तेरे फूफा ने तो घणे ही लगवाए थे, के बात होगी, अपना ना लगवाओ तो फिर फायदा भी के? तेरे लिए सुना, और ठीक सुथरा टाइम पास हो जाएगा तेरा। जमा सही। रहने देना, देखना लाग रहा है। के? हैं? वो लगा राखी तू। मन्नै कोई काम का लगाणी है कोनी, सुनगी, अपनी मर्जी तै कहूँ। अपनी मर्जी तै, वो तो मेरा मतलब नू सोचा कि भाई कदे घर ना बता दे नहीं ओड़ है। क्यों भाई, एक बात बता, अपने घर में काम करण का के डर, और तू घर ना बता दिए चाहिए। मैं तो नू चाहूँ बस याद घड़ी हांड फिर लियो, गोड्डा में दर्द है, इसमें आराम हो जा ना, बहू तो देख लेगी तो हाथ भी ना लगाण दे काम का मैं। ओ डट जा बुआ, देखण लाग रहा हूँ मैं भी, ठीक सै दूर कोनी रहंदा। तेरी तो भाई मजाक करण की आदत कदे कोन जा रहा हूँ। तो मेरा बाबू की गई तो मेरी जावे। ठीक है भाई, मैं तन्नै सदाई से बने रही। और रविंद्र अर बड़ना भाई कित जा रहे हैं? रविंद्र तो तन्नै बेरा कॉलेज में जा रहा है और वो अपना काम धंधा है। कॉलेज में पढ़ के भी आओ सके वो कदे नु है। भाई बेरा ना, वाह बात सै, ई बेरा पाट जागा, थोड़े दिन रह रहे पेपरां के, 10 दिन, 15 दिन, हैं? आपे बेरा पाट जागा, किसा पढ़े सै, वो रिजल्ट आओगा तो। हाँ। हैं? ना नू तो ठीक ठाक सै, कंजूस कसूता सै। बेरा ना भाई, थामी को उसने कंजूस सै, पीसे तो खूब उड़ाओ सो। कड़ै उड़ा दिए पीसे उसने, रवि उड़ांदा होगा रुपये, वो कोन उड़ांदा 1 रुपया भी। बे, रवि तो देख के खर्चा करे है, और रुपये वो मांग मांग के ले जाएगा, या चीज लेनी, या चीज लेनी है। और भाई बाहर का गड़ंगा इतना खा सो। मुंह का थप्पड़ का थोड़ा ही बीचा सा बुआ, बेरा पाट जाएगा, उसने ब्याह होगी जब। फिर ब्याह के करवा दे रिश्ता, दे देंगे गेड़ा में, अच्छा, सीधा बात ले। मैं तो न्यू आया था, मैं खाली बुआ तै मिल के आऊंगा, तू अपना पहला ये पल्ला झाड़न लाग रही सा, करवा दे किते। वो तो पल्ला के झाड़ना सै, अच्छा ब्याह कर देंगे भाई, मेरी जिम्मेवारी भी पूरी हो जाएगी, हैं? काम खान बेरा ऐसा है, काल ने की होंदा। तो फिर मैं किसकी माला गलवा दी बुआ तू भी? अरे तो रिश्ते देखोगे जी दे, मैं जाऊं किसे ने कहने भाई रिश्ता करवाओ मेरा छोरा का, तो तू ये देखेगा, मन्नै तो तेरे पे ही छोड़ रखी सारी बात। चल ठीक सै, तो फिर करूँगा दिखा। एक निगाह में तो छोरी मेरे। अच्छा। हाँ, थोड़ा बाबू गरीब सा है उसका। फिर के बात होगी? अपन बाप तै के लेणा सै, के माँ सै कोनी अगली के। बाबू, बाबू सै। फिर किमे बात घर का पर सारा लखण सै उसने। जिसके माँ ना हो ना सिर पे, उस बेटी ने सारा ओढ़ होया करे सै। क्यों? माँ मरे पाछे सारा घर संभालना पड़े सै बेटी ने। वाह, वाह, बात तो सही सै तेरी, पर सै रोहतक की। रोहतक की? अपने के आंट सै, बता के गोत में मिलै सै, तू इसी बात करण लाग रहा, किमे और बात सै के? ना, और तो बात किमे कोनी, पर मैं तो नू कहूँ था, मगर रोहतक के आदमी थोड़े माड़े ही हो हैं। नाम ए बदनाम सै, ठीक सै, ये हाथ की पांचों आंगली एक स्यार कोनी। हाँ, या बात तो सै। फिर बस एक वाए बात साकड़ लिकड़या हुआ है, तो सारे एक से होगे के फिर? चल ठीक सै, कर लूँगा बात मैं। ये चाय पाणी पियाओगी के नुए जाऊँ? कहूँ सूं विशाखा ने। विशाखा ए, ए चाय बनाइए। नाम तो सुथरा सै भाई बुआ। काम भी सुथरे सै। कलिया गा तो रही है सुथरी वो, उन्होंने तो। तू काला ना कहा कर सारी हाण, ठीक सै? तो मेरा के कहूँ जलन लाग जा सै। ए, थोड़ा सुथरा के हो गया? तू, तन्ने तो हद ए कर दी राहुल कती है भाई। क्या था? हद क्या था कर दी? तू भी उससे कौन बागी सै? हैं? फिर उससे कौन बागी सूं, मन्ने तो किसी ने नाक विचार काढे ना कदे भी। तो फिर मैं कह दे, तू क्या ना काढे थी, तू आप ही ना, फिर मजाक भी ना करा की मैं। भाई किसका? मेरा फूफा के ऊपर जा रहा है वो। हैं? कोई बात नहीं। चलोगे, मेरी तो भाभी लाग गई भीतर। फिर चाल, तेरे ने के कोई हाथ पकड़ा सै के या कोन जाणा? बेरा कोनी, आजकल कदे बहू वाली हो रही है तू। वो मारूं कान पे, सारे यार मस्करियां में उतरया रहेगा तो। पोता पाछा मार लिए, काम वाली बाई तन्ने बना दूंगा, चल। तू हाँ, चाल, चाय बनेगी, इतना मारे। इल्जाम लागती है नहीं आजकल, देर भी ना लागती। हाँ। ए भाभी। तेरे तो तड़े मारेगी ना तो या कने देख। मन्ना मुंह ढकना सै कुछ ना। राखी। हाँ पूजा। कित जावे? कित ना, याड़े जाऊँ थी कुछ काम। अच्छा, मैं तेरे धोरे आऊँ थी। क्या हो गया? कॉलेज में ना मैडम नू पूछे थी कि इब राखी प्रैक्टिकल देण आओगी कि कोनी आवे। फिर तन्ने के कही मैडम ते? मैंने तो कही थी, मैं पूछ के बता दूंगी। मेरा बाबू कोनी जाण देवे मन्ने कॉलेज में, और मैं मेरी ताई अर के गैला खेत में जाया करूँ। मेरा बाबू नू भी कहवे कि तेरा रिश्ता करूँगा। अच्छा, फिर देख राखी, मैंने कॉलेज में किसी ते कुछ कोनी बताया, और प्रिंसिपल मैडम कहवे थी कि कुछ बात है तो मन्ने बता दे, मैं हेल्प करूँगी राखी की। मैं के करूँ? जी तो मेरा भी करे कॉलेज में जाण का, पर मजबूरी है। तो राखी, तू कहवे तो ना मैं प्रिंसिपल मैडम ते बात करके देखूँ। के बात करेगी तू? कि उसका पापा नू नू शराब पीवे और उसने कॉलेज में ना आण देता। फिर मैडम के करेगी? अरे किम्मे तो करेगी, हैं, नशा मुक्ति में छोड़ देंगे, कम से कम तेरी पढ़ाई तो पूरी हो जाएगी। पागल, उस पढ़ाई का के करूँगी? बाबू ने घर ते बेघर कर दूँगी। है कौन उसके अलावा मेरा? राखी, इतना तू सोचण लाग रही, तेरा बाबू सोच ले तो के हो जाए उनके? सब एक जैसे थोड़ी ना होया करे पूजा, मन्ने तो सोचनी ही पड़ेगी। एक बारी फिर सोच ले, our new घुट घुट के कद लग जीवेगी? जब किस्मत में घुट घुट के जीना हो ना, तो इंसान की कुछ ना चाल्या करे। फिर नाट दूँ मैडम ने, कह दूँ कि राखी कोनी आवे कॉलेज में? मैं नू भी ना कह सकती कि तू मैडम ते नाट दिए, पर और कोई चारा है भी तो ना, नाटनी ही पड़ेगी। तू एक काम कर ले ना, खेत में तो जावे है, तेरे बाबू नू बेरा है खेत में जावे काम करण। तो ओड़े का बहाना मार दे, तेरी ताई नू कह दिए कि ताई मन्ने कॉलेज में जाना जरूरी है, मेरी प्रैक्टिकल है। और फिर बाबू ने बेरा लग गया तो? तेरे बाबू ने कुकर बेरा लगेगा, शाम ना आवे खेत में तै, और तू सीधी कॉलेज में तै खेत में चली जाइए। कदे ताई और बता देवे मेरे बाबू ते सारी बात। देख, उनका तो मन्ने बेरा कोनी, तू बात कर ली ना अपनी ताई तै, नू कह दिए, आज मन्ने सूट सिल के देने ताई, और मैं लेट आऊँगी खेत में। ठीक सै, मैं कुछ सोचूंगी, पर तू इबे कुछ मत कहिए मैडम के आगे, मैं तेरे ते बता दूंगी, ठीक है? बता दिए तू मन्ने जरूर, ठीक है? हाँ, तू नू बता, तेरी पढ़ाई किसी चाल रही है? इसी ही चाल रही है, तीन प्रैक्टिकल हो ली, मेरा तो कॉलेज में जी भी नहीं लागता तेरे बिना। बात तो है, दोनों साथ साथ रहा करती, फर्क तो होवे है सारा ही। और सुमन और नेहा और भी पूछे जावे, राखी क्यों ना आती कॉलेज में? के बताऊं उनते, इतने बेरा भी सारे कॉलेज में ढिंढोरा पीट देगी फिर। तो नू कह दिए, राखी बीमार हो रही है। अरे, मैंने बहाना मारा था, मैं बोली उसका बाबू बीमार सै, और फिर घर में कोई ना कोई तो चाहिए काम करने, उनके घर में कोई कोनी। फिर यो ही बहाना मारा मैंने, और के कहूँ। चल ठीक सै। कोई ना, तू टेंशन मत ले, बस तू अपणा पढ़ाई पे ध्यान दे, ठीक है? अरे ठीक है यार, और तू मन्ने बता दिए, चाहे तो फोन पे बता दिए। अर नहीं, फोन किसका लेके बताओगी तू? छोड़, तेरा बाबू तो फोन भी घरां कोनी धर के जांदा होगा। कोई ना, कदे तो मौका लगेगा, एक दो दिन में मैं बता दूंगी। ठीक है। ठीक है, ध्यान रखिए अपना, हैं? ठीक है। हांडे बारणे, खाए धक्के। धक्के कित खा के आऊं थी बाबू, ताई धोरै गई थी। बस, तन्ने नू तो सै कोनी अक बाबू घर ना आवैगा, अपना ताला बंद। तो कोई था ना घर, इसमें ताला बंद कर गई। कितनी देर होगी मन्ने तन्ने बेरा उड़े बैठे ने? फिर बाबू, थम तो सांझ नै आया करो, मन्ने के बेरा इब आ जाओगे। हाँ, बाबू सांझ नै आवैगा, तेरे उसमें तो हांड किते धक्के खा, कोई कहणिया ना सुणनिया। हांडण थोड़ी ना गई थी मैं, ताई धोरै गई थी खेत खातर। बाबू, ताई गेल्यां खेतां में जाऊँ ना, तो पीसे लेके आऊँ, फ्री में ना हांडती मैं। जिसने काम की जरूरत होगी ना, वो घर ना आ जाएगा, समझ गई? तो काम की जरूरत तो मन्ने है। अगले ने कोनी। अगले ने क्या जरूरत है, फिर दूसरे मजदूर बुला लेंगे। हाँ, दूसरे मजदूर बुला लेंगे, बहाने चाहिए इतने। बहाने ना है बाबू। बहाने। तेरी इसी दांद काटूंगा, डट जा तू। हाँ। बस यो। सिल्लू अंकल। कौन है भाई? जा, चाय बना ले। राम राम अंकल। ठीक सो के? ठीक सूं, पिछाण्या कोनी भाई। उसने खिन्नू चाचा ने भेज्या हूँ। हाँ बोल, के काम है? वो रिश्ता खातर आया हूँ मैं तो। किसका रिश्ता? आपका छोरी बताओ थे। हाँ, छोरी तो सै। हाँ, तो उससे खातर आया हूँ। ब्याह दोगे थम उसने? ब्याह तो के और घर ना रखांगे। तो के बात होगी, ठीक ठाक तो सो सारे? छो में बोलण लाग रहे। हाँ। पर एक बात और बता दूं तन्ने। हाँ, बताओ। रिश्ता तो करूंगा मैं, ब्याहूं भी गा। अच्छा। रुपये 1 लाख चाहिए पहले मन्ने। 1 लाख? हाँ। तो फिर वे रुपये कौन देगा? वो तू देगा, तन्ने रिश्ता करना है तो, और कौन देगा? वो तो मेरी बुआ का छोरा सै। और फिर नू बताओ। चाहे बुआ का हो और चाहे मामा का हो, मन्ने इस चीज तै मतलब थोड़ी है, मन्ने तो पीसा तै मतलब है। छोरी ने ब्याहो सो के बेचो सो? ओ भाई, ये फालतू बात तो करे ना, जो तन्ने समझना हो समझ। जब रिश्ता तो करवाना है तो 1 लाख रुपये देने पड़ेंगे। खर्चा को लगेगा उरे। अच्छा। बेचे सै, बोलण की तमीज कोनी। तो थमने इस ढाल तै बात करी सै, अर इब भी कहण लाग रहे हो, खर्चा कोन लागेगा। तो खर्चा कोन लगेगा के? ब्याहूंगा तो खर्चा कोन चाहिएगा के? वो खर्चा करते लेऊंगा, मैं के कभी नौकरी करूँ हूँ? कै एक साल की है छोरी? छोरी हो री 23 एक साल की। अच्छा, 23 एक साल की। हाँ। ठीक सै। इसका माँ भी कोनी ना? माँ ही तो कोनी, माँ होंदी तो फिर क्यां ने मैं तेरे ते वो कहूँगा, क्यां ने वो दुखी होंदे हांडां। कोई बात कोनी, रुपया तो हमने मिल जाएगा। पहले लेओगे कि ब्याह आला दिन लेओगे? पहले, खर्चा तो पहले में करना है, पाछे थोड़ी खर्चा होगा। ठीक सै जी, थामने पीसे मिल जाएंगे। ठीक सै, तो कोई बात कोनी, पीसे मिल जाएंगे तो। छोरा देखण आओगे के? देख रखे छोरा, के देखना है, सै तो छोरा। अच्छा, छोरा तो सही। बस तो फिर के देखना छोरे का, बता? के काला पाओगा, के भूरा पाओगा? ना, भूरा है छोरा तो। के दोनों पायां का पाओगा, के टांग तै लंगड़ा पाओगा, बस इतनी तो बात सै। ना, कोई बात कोनी, मैं उसते चाचा खिन्नू तै कर लूँगा बात, और थारा धोरै बेरा पूछवा दूंगा, ठीक सै? ठीक सै। ठीक सै तो चलो। ठीक सै। छोरी चाह की कही थी तेरे ताई? ना, चाह रहने दो, जाऊँ हूँ मैं तो। हाँ, इसने क्यां ने सुने थी, चाहे बाबू भोंकी जाओ। बाल्टी बाड़ में रखी। ओहो, इतने तैयार होके जा रहे हो? कॉलेज में ही जा रहे हो ना? हाँ भाभी, कॉलेज में जा हूँ। कॉलेज में कोई छोरी पसंद कर रखी है क्या? किसी बावली बात करे भाभी, कॉलेज में सिर्फ मैं पढ़ण जा हूँ, छोरी छारी चक्कर में ना पड़्या करता कदे। लग तो ऐसी रहा है, क्योंकि तैयार वैयार होके जा रहे हो। ले, कई दिनां बाद नए कपड़े पहरे हैं, तू टोक लगा दी इब्बे। अरे, मैं ये बोल रही थी, रिश्ता करवा दूं आपका अपनी ताऊ की लड़की के साथ? ना ना भाभी, इब पहले पढ़ाई पूरी करूँगा, फिर नौकरी लागूंगा, और उसके बाद जित माँ देखे नी रिश्ता, उड़ा कराऊंगा। रहन दो तुम माँ के चमचे, देख लो कदे कॉलेज में ही पसंद कर रखी हो और हमसे ही झूठ बोल रहे हो। भाभी, मैं झूठ क्यों बोलूँगा? जे मेरे कोई पसंद हो ना, खुद बता दूँ यार, और आप तो नहीं तो माँ तै जरूर बताऊँ यार। अरे, के बताओ सो माँ ने, के छुपा रख्या इसा थमने? कुछ ना माँ, भाभी मजाक करण लाग रही है, न्यू कह तेरा रिश्ता करा दूं मैं ताऊ आली छोरी गेली। कित्ते जिक्रा चलाण की कोई जरूरत कोना, मन्ने बात कर राखी राहुल गेले। अर ऊं भी बेटा देख, बुरा मत मानिए, एक घर की दो बाण ल्यावां ए कोनी। काल नै जूत बाजै, थारे घरक्यां की बेइज्जती, गेल्यां म्हारी बेइज्जती। माँ, के माँ? मेरे पै बिना पूछे उड़ै बात कर ली। भाभी तो शेर थी, तू सवा शेर लिकड़ी। हाँ तो जाम राख्या सै मन्ने, बात कर ली, तेरे तै पूछूंगी मैं तो ब्याह की भी। अपणे पायां तो खड़ा हो जाऊं, के बण जाऊं। किसके पायां पर खड़ा है? भाई आले पायां पर खड़ा है, तो वो कमाई ल्यावै है। तो कमाणा सीख ले, इब्बे ब्याह ना करूं, थोड़े बहुत टेम तो सही, इतना लाग जाएगा नौकरी। बस 5-6 साल का टाइम चाहिए मन्ने। मारूं कान पे 5-6 साल, तू के चाह, मेरे मरे पाछे ब्याह करेगा? तू माँ 70 साल कोनी गई बे, 5 साल में मर जावे के? किसी बावली बात करण लाग रही है। भगवान मेरी उम्र भी तेरे लगा देवे। चुप रह, इसी बात कोन्या करया कर। हाँ, इसी बात ना करा। फिर तामी तेरी उम्र लेके कड़ै जाऊंगी मैं? तो अमर पटा ले रही हूँ, के बैठी रहूंगी? तामी जिसी बात करी, उसी भी नहीं करया करदे। पहले तो पढ़ाई का जोर दिमाग पे, इब बन्नो का। देख बेटा, म्हारे सिर पर जिम्मेवारी वा पूरी हो जा। अर बहू के न्यू कहोगी, तू पढ़े मत ना, न्यू कहा करे, कर्म होया करे, अर पग फेर होया करे बालक का, किस्मत हो। अच्छा। हाँ। चलो ठीक सै भाई माँ, देखे हो तामी। वैसे मैं न्यू सोच रहा था, प्रांजल का माँ बाप तो मिला दूँ थारे ताईं, लेकिन थम पहले और किते हाँ करी बैठे हो। ये सपने लेने छोड़ दे। करी बैठे सो। वाह, मजाक करूँ, बुरा ना मान। ठीक सै। ये मन्ने जाम्या था ना, उस दिन का बेरा सै तू किसा सै। बुरा मान के जाऊं कित्ते, यो ढूंढ छोड़ के जाण नै कित्ते जगह तो सै कोनी। हाँ, तो तू जाओ। अरे, अगला तेरे कानी के देखूं, वो टिंगर रहा या बहू रही, इनका देखणा पड़ा मन्ने। क्यों मजाक करे माँ? इसका देखण में भी जी ना करता। जाओ, चले जाओ, लेट हो रहे हो कॉलेज के लिए। तो जाऊंगा भी, बुरा ना मान्या कर, देवर भाभी के मजाक तो होया करें, लेकिन हाँ, झूठ भी कोनी, मुंह ऊत भी तो ऊपर का कती। चले आजा। तो जो आगा हमारा सासू बुआ का क्या देख, देख ले, माँ तो किम्मे कोनी कह। हाँ, तो माँ आप कहते ही नहीं हो कुछ। मैं कहूँ ना, तो थम कहण भी कोन दे धणी बीर नू, रहण दे, कोई बात ना कर, मैं यो तो है छोटा मारता है। चाल, इब रोटी राटी घाल दूँ। चलो। भूख लाग रही कसू। देख बेटी, सारियां ने ना, नू मुंह बनाई ना रहा कर। मुंह कित बना रही हूँ बाबू? तो और के? मैं तेरा बाप सूं, कोई दुश्मन कोनी। बेरा मन्ने बाप हो। हाँ तो फिर? फिर बाबू, नुए रिश्ता कर दिया कि मैं जांच पड़ताल पूछ तो लो, किसा छोरा, किसा घर परिवार मैं है। पागल सूं के? हैं? पागल हूँ जो अपनी बेटी नू धक्के दे दूंगा? आऊंगे वो एतवार नै, आऊंगे देखण, ठीक सै। वे तो आऊंगे बाबू देखण, थमने भी तो जाणा चाहिए ना। ये तो मैं भी देख के आऊंगा। अरे ना, घर परिवार में किसे ते बूझी, वा मेरी ताई भी कहू थी। घर परिवार हमने खाण ने दे है। कल तेरी माँ मरी, कोई हमने कोई रोटी की बुद्धनिया कोन था। कोई ना बाबू, वो उनकी सोच है। अच्छा, वो उनकी सोच सै। क्यों? और घर परिवार ते तो बूझ के चलना चाहिए। घर परिवार में अपने तै मतलब रखो, मन्ने किसे तै कोई मतलब कोनी, समझ गई ना? कोई किसे ने रोटी देंदा और ना किसे ने कोई टाइम पर दुख तकलीफ में बूझदा। म्हारा घर तो बाबू इब उनकी कमाई ते चाल रहा है, उड़े कमाण जाऊं मैं तै खेत में। उनके उस तै के घर चल रहा है? काम करे सै, कोई फ्री में दे हमें? वो ना तो और सही। मान ले बाबू, मेहनत करूं तो दिहाड़ी देवे, पर और भी तो सामान देवे घर में जरूरत का, वो और कौन देवे नू फ्री फंड में? और क्यों, हमारा गठड़ी बांध के गेर के जा हैं, अक दाणे की बोरी गेर के मारे, के करके, के दे दी, दे दिया कोई। सहारा लगा रहे हैं बाबू। कोई यहाँ साग बच गया, वो बासी कुसी पकड़ा दिया, एक कटोरी में चटनी दे दी, लासी घाल दी, ये किसी का तो लिया जा, कोई नट्टे सै कोई ना देवे बाबू। हाँ, कोई ना देवे बाबू। चार बात और सुनावे है, तेरा बाबू तो नशेड़ी है, तेरा बाबू क्यों ना कमाता? तेरी माँ जी आकर दी ना, घर ना आके देखे जा कर दे, समझ गई? और घणी जबान ना लड़ावे, समझ गई ना? मन्ने तेरी ताई तो मतलब ना किसे तै। हाँ जी, मन्ने तेरी बता दी, एतवार नै आऊंगे वो देखण। ठीक सै बाबू। हाँ। मैं नू और कहूँ थी। के? या दारू छोड़ दे ना बाबू, मैं चली जाऊंगी, कौन ध्यान रखेगा तेरा? तू चली जाएगी तो मेरी आपे दारू छूट जाएगी, ठीक सै? मतलब मेरे कारण पियो आप? हाँ, तेरे कारण। सही है, चलो। हाँ, मेरे जाए पीछे तो छूटेगी। हाँ, छूट जाएगी। जा, काम कर ले। छोड़ माँ सारी बातां ने, वो के रहा उसका रिश्ता आला? करे तो था फोन राहुल धोरे, वो नु कह था बुआ मैं आऊंगा एक दो दिन में। ये देखो वो आज आवे है, अक वो काल आवे, वो जाने भाई। फिर फोन करके देखोगे उसके धोरे, कद आओगा? फोन करके पूछ लेना, आ जाएगा, ये सांझ बाकी पड़ी ना, तड़का आ जाएगा। हाँ, या तो है। तेरा घणी तावळ लाग रही सै किन्नी। तावळ के लाग रही है, नू है, इसका भी हो जाना है बराबर। पैर ही टेक ले, अभी मजा आवेगा मैं। बेरा मन्ने, तू भी न्यू सोचा है मेरी जिम्मेवारी सब पूरी हो जा। या तो है मेरी माँ। ले, यो आ गया। अरे भाई। बटगर भी और भुआ भी इकट्ठे बैठे थे। के बात है, कुकर मैच मुझसे राखी था। अरे, भुजिया खाई थी। भुजिया खाई थी, फिर ले मन्ने भी खुआ दे। मंगावां है तेरी खातर भी बे। हाँ, तू लेट हो गया 2-4 मिनट, निकल ले, लावां तन्ने भी। तो ये भी चोला बन गया ना, ये न्यू मांग्या करेगा, ये फलानी चीज ले आओ मेरे खातर, धिकड़ी चीज ले आओ। तो है माँ, यो भी दिखे ढंग। तो मेरी भुआ भाई, मेरी भुआ घर आ रहा सूं। फिर के बात होगी? जो मेरा जी करेगा वो खाऊंगा। फिर नाटक कौन है? मतलब कदे तू आके दिखांदा हो, अरे तो मेरी भाभी भी आ रही है। मेरी आंख्यां तै के होगा रे? क्यों? मेरी आंख्यां तै कुछ नहीं होंदा ये। डालिए में तने। तो इसने के पता चाह पानी बनानी सै, रोटी बनानी सै। कोई दिन में छोटना ब्याह जागा वो, है बुआ? ये बात भी ठीक है। तेरी ये बाट देखां थे हम तो, के खबर ले आया सै तू? तो फिर उनने तो हाँ भरी दी बुआ। अच्छा, चलो, अच्छी बात। एक काम और करियो, जो गोदा सिस्टम सै ना, वो कर ही लियो ब्याह लगा। फिर कर देंगे। ये तो सही हो रहा। और? अपना जो भी लत्ता कपड़ा लेना सै, अपना वो बुआ और बुलानी सै तो उनने बुला बुलू करना अपना भाई, तेरी बुआ रे मतलब है। हाँ, समझ गए वो तो। कोई बात ना, फिर बुला लेंगे। फिर कै एक दिन की कही सुन। हैं? कै एक दिन की गई, जो एतवार आवे उसे ने चट मांगनी हो पट गया। एतवार ने? और? थोड़ा टाइम नहीं है। टाइम तो थोड़ा ऐसा, फिर भी चलो ठीक सै ले। के? के रुपये लागणे हैं, किमे कोनी लागणा। अरे ब्याह में खर्चा तो देखो है ही करे सब। ये इतने को चल लेंगे। वो तो होगा बुआ। ठीक। तो किमे ने कर लेंगे जो भी करना। 10 एक आदमी जाके ना अपना बिठा लेंगे बस। अरे फिर हमने तो यार मैं भी कोन जाऊँ, थारी बोड़िया ने उसने ले जाइए, ठीक सै। तू क्यां तै कोन जा, म्हारे तो तू है सब तै आगे। कोई दिक्कत कोन। एक बात बता, बिचोला यो, आगे तो यो ही पाओगा माँ। यो स्याणा घणा है, यो क्या करे ना, बिचोला फेरा देगा, यो फेरा तै पहले ये पाछा हटण लाग गया। लक्षण इसके। चाचा खीनू ने भेज दूंगा, ठीक सै, वो चले जाएगा। अरे ठीक सै, मैं चाह पानी बनवा दूं तेरे खातर, थम बतला ले दोनों भाई। ठीक सै, तू बना आ, इतने बार चाह पानी बना आ। हाँ, सुना, ये सुना। ठीक ठाक सै। और कोई नहीं तो कौन था? लाख एक रुपया का और अलग जुगाड़ कर लिए। क्या देखी हो गया? काम सै ते तो बता दी बस इतना ही। अच्छा, लाख का? हाँ। दो चंदे, दो बता दे यार, वो भी कर दे, क्यों टेंशन ले रहे? ना, लाख का ही करना है, लाख के देने अगले दी। अगले दी लाख के? समझा नहीं भाई, या बात तू। समझा दूंगा तेरे ती, घणा टाइम पड़्या सै। अगले दी क्या दुआ लग रहे, अगला के रोल है? गरीब लोग सै, छोरी छोरी सै, अर वो भी मार रहा है बूढ़ा, तो देने तो पड़ेंगे यार, इस मारी कहूँ। चल ठीक सै, कोई ना। और अपना यो टिंगर जाएगा ब्याह। ठीक सै रे। इसे खातर करना। और या तो है, एक बार हो जाएगा, चल जाएगा काम इसका भी, यो भी अपना बराबर का हो जाएगा। छोरी कमाओ खाओ। कहो बोल रहा, बोल रहा। चलो बढ़िया है भाई, तन्ने देखा, तन्ने बता दिया, बस इसतै और के चाहिए अपन। ठीक सै, आज रोटी पानी उरे खा के जाऊंगा। कौन है? तेरे लिए बढ़िया तो सै कोनी। एक बात है, बालक तो न्यू कहते बोले, चून बांध के ले रहा वो बोले। कौन है? तू। यार, ये बात तो करे ना कर तू, ठीक सै। अरे रवि, भुजिया भाजिया ले आइए, चाह तो बन गई बस। हाँ, यो जरूर, पूरा पानी की को पूछी ना बुआ इसने। अरे मैं ले दूंगी फिर। अरे माँ, वा नाली ले आ एक बारी, नून तो ला लिया रे, मोटर भी चालण ला रही है। भाई, इतना बेईमान तो ना बनाओ रे, मेरा ही भतीजा है। हाँ बुआ, मैं तो भीतर है। हाँ, जा ही बे। ये खानाबदोश पैदा कर दिया तने। और मामे तो खानाबदोश दिखांगे तने। एक बात तो है जी, जितनी सुथरी फोटो में दिखत है ना, उससे घणी सुथरी लागो है। बोल लो, मैं 10 बात बोल लिया। आपने फोटो देखा था मेरा? हाँ। पर मैंने तो आपका फोटो ना देखा। तो इसका मतलब मैं पसंद कोनी आपका फिर? ना। ना? तो पहला नाट जांदी फिर। पसंद हो मतलब, मैं वो बात नहीं कह रही, मैं तो फोटो वाली बात पे कह रही हूँ। अच्छा, ये देखो हमने फोटो तो भेजे थे तीन चार, ये आपका पापा ने दिखाए नहीं दिखाए, हमने नहीं बेरा। कोई बात नहीं जी। आप इस शादी से खुश तो हो ना? हाँ, खुश हूँ। हाँ जी, एक बात और जी, देखो, म्हारा कदे छोटा सा परिवार है, भाई है, भाभी है, माँ है। बाप का सहारा तो देख बचपन में हट गया था सिर पर तो, लेकिन हाँ, कदे मेरी माँ की तरफ तो कोई उलाहना नहीं मिल जाए आपका। आप भी किसी बात करो हो, पीहर में मेरी माँ थोड़ी ना थी, और मैं तो राजी हूँ, मन्ने अड़े माँ का प्यार मिल लगा। हाँ, और साथ में वो जो मेरी भाभी है ना, देख, वो तो मुँह सुजा लिया छोटी छोटी बातों पे, लेकिन दिल की कति साफ सै, उसकी किसी बात का बुरा ना मानिए, बहुत मजाकिया है। और हाँ, हम देवर भाभी है ना, हमेशा तो मजाक करते हैं, हाँ जी, कल तो कल ना आप कुछ बोल दो। मैं क्यों बोलूँगी, वो थारी आपस की देवर भाभी की बात है। हाँ, बस जिसा सोचूं था ना, उसतै घणे बढ़िया संस्कार हैं आपके तो। ये तो आपका बड़प्पन है जी, जो मेरी इतनी तारीफ कर रहे हो। तो आप तो तारीफ के हकदार हो, जिब करण लाग रहा हूँ। नहीं, मैं आपके सामने बैठा हूँ, मैं तो भुंडा हूँ ना, आपने मेरी तारीफ की एक बात भी ना करी अब लग। कह तो दी थी, आप भी बहुत अच्छे हो। बस, एक ए लफ्ज बोला है। तो और के तारीफ करूँ मैं आपकी? वो तो आप सोचो जी, आपकी टेंशन है वो तो। वो तो बाद में बेरा लगेगा आगे। ओ, शुरू में उलझन में आ गया आप तो। जो सच्ची बात है, मन्नै वो तो बता ए दी। मैं झूठ थोड़ी ना बोल्या करूँ। बात या है, कोई भी रिश्ता हो, विश्वास की बुनियाद पर खड़ा होया करे। और मैं आपके विश्वास पर हमेशा खरा उतरूंगा। न्यू ना सोचो कि बाहर जाऊँ, भीतर जाऊँ, तो कितना बाधा होऊंगा ना। ये संस्कार मेरी माँ ने कदे ना दिए मेरे ते। ना ना, मैं भी आपके विश्वास पे खरी उतरूंगी, कदे भी कोई शिकायत का मौका ना दूँ आपने। बस तो, और किसी चीज़ की ज़रूरत हो ना, आप बता दियो बेझिझक होके। आपने खड़े पाणी है तो भाई 1-2 घंटा बाद ल्याके दे दूंगा। ठीक है जी। ठीक है। मैं न्यू कहूँ थी, लाइट किस टाइम आओगी? लाइट? लाइट तो जी पिछली गली में ट्रांसफर वो टूट रहा था, खंभा, तो शायद 2-3 घंटे लाग जाएंगे। लो, आपने और घाल दूंगा, कोई दिक्कत कोनी। ना, रहण दो। जी, देखो जी, आप प्रॉब्लम में होगे तो मेरा फर्ज बना है। ये देखो जी, वो तो है कोनी मेरे धोरै बीजणा, यो है, इसे तो घाल दूंगा। इतनी सेवा पाणी ना करो, समझ गए? घणा पाणी मारो, ठीक है? ओ यार, मैं अपना प्यार दिखाण लग रहा हूँ, आपने इस पाणी की परिभाषा दे दी। सही कहा करें, सच्चा प्यार की कदे कदर होई ए कोनी आज लग। हीर रांझा भी न्यू चल गए। अच्छा, मतलब एक दिन मन्नै आई नै होया, आपने सच्चा प्यार भी हो गया मेरे ते, है ना? जी, प्यार तो बहुत पहले हो गया था, बताऊं तो था, फोटो देख दिए, न्यू सोचा करता, बस फोटो में लड़की 1 मिनट में आंखें सामने आ जावे। चलो। फिर भी सब्र का फल मीठा होया। कोई ना, जब तक आपने ये लाइट नहीं आओगी ना, हवा घालता रहूंगा। चिंता फिर ना। मैं भी आराम तै बैठी रहूंगी, मैं ना कहूँ कि रहण दो। हाँ, कोई दिक्कत ना है, इतना हाथ दुखण लाग जाए आपके। तो कोई ना, आप दबा दियो। मैं ना दबाऊं। क्यों? मजाक करूँ थी, रहण दो आप, लाओ। ना जी ना। रहण दो। और बताओ जी आपकी लाइफ के बारे में। ये बाबू क्यों फोन करे है बार बार? पाछै कर लेती बात। राखी, किसके फोन आ रहे हैं बार बार? किसी के ना। ना, किसी के तो आ रहे हैं। बाबू के आ रहे हैं मेरे। हाँ, तो बात कर ले ना उठा के, काट क्यों रही है तू बार बार फोन? मैं पहला घर का काम कर लेती, फिर फुर्सत में बात कर लेती बाबू तै। काम तो हो रहा है सारा घर का, कर ले तू बात। करूँ। के बात होगी? के बतलाओ देराणी जिठाणी? माँ, इसके बाबू का फोन आ रहा है और ये ठाई ना रही। क्यों बेटी, फोन ठा के बात तो कर ले एक बै। के बेरा उसने किमे काम हो तेरे ते? ना माँ, किमे बात कोनी, पहला काम कर लूँ, फिर कर लूँगी बाबू तै बात। देख, फिर फोन आ गया। किमे काम होगा जरूरी, जब फोन करे बार बार, एक बै कर ले बात होता। और काम तो सब दिन चालेगा बेटा, फिर न्यू तो किसे तै बातें ना करां। ठीक सै। के फायदा फिर इन फोनां का? कर ले। काम सारा निपटा लिया? हेलो। मैंने तो सारा काम कर लिया। ठीक सै, कर लिया आराम तू। हाँ बाबू। रपिये? बाबू, मैं कित तै दूँ रपिये? इब तो मैं किमे काम भी ना करती। दो दिन ब्याह नै होए हैं, इन पे क्यूकर मांगू? मैं तो अनजान हूँ इब इस घर में, वो शर्म नहीं आओगी मांगते हाण? बाबू, तन्नै थोड़ी बहुत सोचनी चाहिए, तन्नै कती शर्म ना आती के? बाबू, ना थम ना यो। बाबू, हेलो। इब मैं इन पे क्यूकर मांगू रपिये? के कहूँ इनके आगे? राखी? हाँ माँ। के बात होगी और तू रोण क्यां तै लाग रही है? कुछ बात कोनी माँ। ना बेटा, किमे तो बात जरूर है। के बात? बता मन्नै। कुछ ना माँ, वो मेरे बाबू नै मेरी याद आ रही थी, तो मेरा भी जी भर आया बात करके उन तै। तो या भी किमे बात होई? मिल आ भाज के नै, बता। ना माँ, मैं कोनी जाऊँ इब। क्यों? इब तो आई ही हूँ मैं इस घर में, फिर चली जाऊंगी पाछे। तो यो घर भी तेरा है, वो घर भी तेरा सै। जी करे ना जब चली जाया कर। उड़े के कोई और थोड़ी सै तेरे बाबू ने संभालणिया, तू ए तो सै। ठीक सै माँ, मैं पाछे चली जाऊंगी आपके बेटे तै बात करके। कोई बात नहीं, जे किमे बात हो तो मन्ने बता दे तू। ना माँ, इसी कोई बात ना है, और इसी कोई बात होंगी तो मैं आप बता दूंगी। ठीक सै। ठीक। भाई, बता तो दे कितना खर्चा आ गया मैं। तन्ने खर्चा तै के करना है, बड़बीसर बनेगा के? अरे भाई, मन्ने तो बेरा पाटना चाहिए भी कितना अपने ऊपर कर्जा हो गया, किस तरह तारना है। देख, मेरी पढ़ाई पूरी हो गई है, तेरे लिए कंपनी में बात कर ले बस, ये मैं नौकरी लागूंगा। बात कर रखी सै, क्लर्क की पोस्ट खाली है जमा। हाँ तो बस फिर तड़के ड्यूटी चल जाऊंगा मैं। बस, दिक्कत के है फिर? हाँ तो फिर जितनी सैलरी आओगी ना, वो अपने कट्ठी कर लेवांगे। इकट्ठी के करनी है, जो जो मांगे जितने जितने, उनके हलवे करते चलांगे। अरे गाल गाल करण लाग रहा हूँ, एक दो कलम बच रही सै बस। तो भाई तू एकला दुखी पाण लाग रहा, मेरा क्यों फर्ज होगा? क्यों तेरे एहसान नीचे दाबे मेरे ताई? अरे बड्डा भाई के एहसान होवे के, नू बता दे एक बार तू। भाई देख, अपना खून पसीने की कमाई तै मैं तो पढ़ाया लिखाया, कामयाब करया है, ये मेरे भी फर्ज बने कि नहीं? फिर तेरे फर्ज बने, तू तेरे आले करदा रहो, ठीक है? के बतलाओ सो रे दोनों जने? कुछ ना माँ, बस वो नू हिसाब किताब पूछूं था भाई, मैं अभी उनका क्लर्क की पोस्ट खाली है, उड़े नौकरी भी लाग जाऊंगा, जो जिनका अपने मतलब कर्जा है उनका तार देवांगे आस्ते आस्ते। चलो, ये बात तो अच्छी है बेटा। देख ले माँ, पढ़ना ताऊ बनन लग गया यो। माँ देख ले, जिब नहीं करया करता ना तो उस बड़ नहीं जीण दिया करदे। अरे इब के मैं खुद आगे बढ़ने लाग रहा हूँ, काम की तरफ जाने लाग रहा हूँ, वो बड़ेसर हो गया, फलाना हो गया, ढिमका हो गया। फिर ठीक सै, तन्ने घणे दिन जिम्मेवारी ठा ली। और इसके कंधा बांध दे ना, हाँ। बेरा पाटे इसने भी, बड्डा कुकर बण्या करे है। ठीक सै माँ, तमने जुकर ठीक लागे ना, कर ल्यो नू। देख, छो में आ जाए हम छोटी छोटी बातां पे। छो में आण की बात कोनी, उसका तो बोले ही सामिर की डाल, कड़े गेर के आवां। हाँ, तो बदलना चाहिए ना टाइम के हिसाब से, बदल। डट जा तू, तू बदलेगा ही, डट जा, ब्याह कर दिया तेरा। और बेटा, मैं तो न्यू कहूँ थी, उसका छोटनी बहू का बाबू का फोन आ रहा था। और किमे रुपया सा का जिक्रा करे था। मन्ने सारी बात तो देख कानी बाती पड़ी कोनी मेरे, बाकी इतना ही सुण्या था मन्ने तो। और वा बहू परेशान बहुत हो रही थी, पूछी मन्ने तो उसने किमे बताई भी कोनी। फिर तो पूछ ले फोन करके, के काम था? मन्ने तो देख शर्म आवे, तू कर लिए बात। आज की मेरे पे जरूरत सै तो दे देंगे, रिश्तेदारी का काम सै, और कमानिया धमानिया है कोनी, एक छोरी छोरी है उसके। रुपया, रुपया और कोन देवां पे। और कोन देवां? मतलब के? मतलब के माँ, या तो मन्ने तेरे तै लको रखी थी बात। के बात लको रखी थी जी तन्ने मेरे तै? इसका रिश्ता करया ना जब, उनने 1 लाख रुपये मांगे थे। हैं? रुपये मांगे थे? पर क्यों? वो उसका बाबू नशेड़ी सै, सारे तो ऐब सै, और उस छोरी ने पीट्या करदा उड़े वो। सा इसका बाप है? हाँ, उसने 1 लाख रुपये लिए थे ब्याह करने के। यो देख लो समझदार पूत तेरा माँ, वो नशेड़ी है फिर भी 1 लाख रुपये दे दिए। अरे ठीक सै, तेरा ढूंढ बच गया। तो मैं के बिसरा था भाई ब्याह का? अरे डट जाई, जो हो गया हो गया, बदल्या कोन जा, ठीक सै। और उसमें राखी का के दोष है? वा पिस्या करदी कोल्हू में, ज्यां तै उसने राहुल ने या चीज कह के कढवाई थी या चीज भाई। भाई देख, तन्ने उसते एक नई जिंदगी दी है, फिर उसका बाप तो ही और घणा खराब कर दिया उसने। जो लाख रुपये लिए हैं ना, तो सारे नशा में उड़ाए पाऊंगे। ठीक सै, जो भी हो, और मेरी बात सुन, बहू तै किमे नहीं कह देगा तू। तो मैं बात तो करूँ। मैं न्यू कहूँ तन्ने न्यू नहीं कहनी है, अक तेरा बाप तै रुपये दे रखे, बता दी है बस, या बात आड़े ही दबगी। वा उल्टी सोचेगी किमे ना किमे, ठीक सै, फिर उल्टे पंगे होंगे सारे। किसे मन्ने थारे तै खातर कोनी बताई थी, नुए तो बताई कोनी थी। और वो पहले खतरे फोड़ेगा तू। ठीक, कुछ नहीं कहेगा, भूल जाया बात हुई थी। ठीक है। बस न्यू पूछ ले, वो परेशान क्यों है? थूक दी बात। थूक दी नहीं, गल्ला माटी भी मल दे इसके ऊपर। अरे ले। हाँ। तू मानना कोनी। एडी का जाओगा, पक्की जात साढ़े घंटा माटी सै। हाँ, देख ले, मैं इसका बोल देख ले, यो देख ले, फिर तू न्यू कह मात्र तो बड्डा इसके सामने ना बोल्या कर। बड्डा वाली बात कर रहे हो, ठीक सै, और बड़ी बात थी, इसने म्हारे तै छुपाई क्यों? क्योंकि या बात भी इसकी सही थी, और मैं तन्ने कहूँ बेटा, तन्ने सही फैसला ले लिया, बढ़िया। बस वा बात और पूछ ली, बहू ना मेरे जी दुखी पाओ उसका देख। ना, खुद मेरे तै न्यू कहा, तन्ने कुछ बोलना कोनी, पूछूं तो तू मुंह ते बोल। तो पूछिए, के कहा था तेरे बाबू बस। आराम तै बात करया करे हैं, ठीक सै। ये न्यू सारी न्यू बांदर की ढाल घुरकी देनी छोड़ दे। ठीक सै। नहीं तेरा एक मारवा गुद्दी में उरा लगा सर तेरा। तेरा उड़ा क्लर्क की पोस्ट बताओ था मैं, भाई उड़ा को लगदा, हम जड़ा सुरेश लग रहा, उड़ा लगूंगा। ये ले। अरे वो सुरेश भी मन्ने लुआ रख्या सै। इनकी तो जोटे गलत मिला दी। भगवान ना, इतनी शरीफ सै बहू तो, अर यो कुरफाड़ा सा कती। यो तो मारना खागड़ बरगा हो लिया, देख लिया ढंग मन्ने। एक दिन में पादरा, इस एक काम कर लेना। के? कह दे बालकां ने, वो थोड़ा दाब दे, जब सूत आओगी, पधरा हो जा सीधा। अरे वा, इसी ए तो कोन्या, यो ही तो रास्ता सै। चल किमे ना, हाँ, चल ना, शरदनी, चल। थोड़ी चल। पास हो जाओ दोनों जणा, और के करना? ठीक सै, जोड़ी मिल गई। राखी, ए छोरी। बाबू। बाबू के? मन्ने कल तेरे ती फोन करके कही थी ना, ले आओ पीसे लेके दे मन्ने। बाबू, मन्ने बताई तो थी थारे ते फोन पे, मैं कित ते ल्याऊं रुपये? तो तू उरे और क्या खातर भेज रखी मन्ने? पीसे खातर तो भेज रखी है। बाबू। इब उड़े मैं के खाऊंगा, क्या की दारू पीऊंगा? बाबू, थोड़ी आराम ते बोल ले, कोई सुन लेगा। फिर सुन लेगा तो सुनने दे। मेरी बेइज्जती हो जाएगी। अच्छा, तेरे भी इज्जत सै? क्यों बाबू, मेरी इज्जत कोनी? बोलना मत ना वो दिन, पीसे लेके दे मन्ने। मेरे धोरे कोनी बाबू। के कह तू? मन्ने को हाथ मारो चौधरी साहब, बहुत हो ली है। आप भी जी, मेरी बेटी है या? तेरी बेटी थी जब तेरे घर में थी, ये मेरे घर की बहू है या? फिर के बात होगी तो? पीसे तो लूंगा मैं, काम कोनी करती के या उरे? क्या के पीसे लेगा? बोले। क्या के लिया करें? पहले भी तो दिया कर दिया मैंने कमा के। तेरी सारी असलियत ना स्यामी आ ली है। बहुत गंदा माणस है तू, अपनी बेटी का सौदा कर रखा है तूने। मैंने सौदा कोनी करया, मैंने ब्याही थी या। ब्याही थी या? हाँ। ब्याही थी? हाँ। कौन कहा ब्याही थी? 1 लाख रुपये को लिए तने? तो वो तो खर्चे के लिए थे। खर्चे के लिए थे? उस दिन मेरे ती राहुल ने सारी बात बता दी थी। तने 1 लाख रुपया तेरी बेटी की कीमत लाई सै, तू है इसे बाप पे। चाचा, इतना बड़ा बेशरम आदमी नहीं देखा, अपनी बेटी का सौदा कर दिया। ऐसे बाप को तो डूब के मर जाना चाहिए। बेटी, थम भी इसकी मेर ले हो के? थमने बेरा कोनी इसके बारे में। पैदा होंदी ती आपकी माँ ने खागी, अर इब या थमने खाओगी उरे। अच्छा, इतनी निर्भाग सै या? इतनी निर्भाग है। या तेरे खातर होगी, और निर्भाग तो तेरे खातर भी कोनी। तू बाप निर्भाग सै। के कहे? अपनी माँ ने खागी। मेरे घर में जिस दिन तै इसने पैर टेक्या था ना, उस दिन तै सारे काम सुलटे और शुभ होण लाग रहे हैं। हैं? शर्म आवे है? बेटी अपनी किस्मत लेके पैदा होया करे सै, और तू इसकी किस्मत का खाण लाग रहा है। ना तेरे जिसे निर्भाग ने कड़े टुकड़े नसीब हो थे। डूब के मर जाते, पाणी पावता है। आज आड़ा मुंह ठा के ने, और आज पाछे इस घर कानी मुंह ना कर लिए, बता दी है, और ना मेरी बेटी कानी लखाण दूं। माँ। हाँ बेटा, मन्ने तेरी बात सुन ली थी, मेरे काना में पड़ गई थी बात। मन्ने ये बात रवि तै और रविंद्र तै बताई कि बेटा, मन्ने सारी बातां का तो बेरा कोनी। रवि ने फिर सारी बात बता दी थी कि माँ, ब्याह में भी 1 लाख रुपया मांग्या था इसने। मेरा जब जच गई थी कि कमीन आदमी है यो। ठीक कहो जी, मैं कमीन आदमी सूं। इसके पैदा होते ही इसकी माँ मर गई, लेकिन मेरे उल्टी बुद्धि फिर गई जी, अर इसके कारण वा मरी सै। अर मन्ने हमेशा या दुत्कारी, मैं इसने निर्भाग मानण लग गया। इसके चक्कर में मैं दारू पीनी शुरू कर दी, अर दारू इतनी पी अक मन्ने कोई सुध ही कोनी रही। आज आपने मेरी आँख खोल ली जी, अक मैं निर्भाग, हाँ, मैं एक निर्भाग सूं। जो भी मेरे जिसा बाप सै, वो निर्भाग सै। कोई भी बेटी आपने जो बताई, अपनी किस्मत का लेके पैदा हो। आज या देख लो, पूरे ठाठ करे है, और मैं उसे का उसा। और बेटी, हाथ जोड़ के माफी मांगू, मेरे पे गलती होगी। ना। मन्ने माफ कर दी। और थम भी जी, मेरे वर्गा निर्भाग बाप कोई कोनी। देख लो। ना बाबू। या हुआ बेटी। समझ गया जी। और रही बात, न्यू कहा करे, जीणा मरणा किसे का हाथ बात ना हुंदा। इनका भी बाप छोटे छोटे छोड़ के मरया था। मैं भी इन्हें कहण लाग जाऊं के अपने बाप ने खा गए थम, तो थोड़ा सोचो, इतनी तो समझ होगी थमने भी, इतनी उम्र खा रखी सै। बुद्धि पे पत्थर पड़ गया था जी। और न्यू कहा करे, बाप का तो बेटी के घर में पीसा तो दूर, पानी भी पीने का हक कोनी होंदा। हम या बात कोनी कहंदे जी कि तम आड़े का पानी ना पियो। बेटी लेके बेटा दिया है मेरी माँ ने, तम आड़े रहो, थारी पूरी सेवा करांगे हम। ठीक कहो बेटा, लेकिन हमारे संस्कार इसे कोनी। हमारे ग्रंथा में कदे भी बाप ने बेटी घर का पानी भी कोनी पिया। और जी अनिता जी, मैं तो आपने समझा दिया, मेरे तो समझ में आ गई। इन देखण ने और बता दो। राम राम जी सारया ने। देखो, इसी बात नहीं है कि बेटी पैदा हो जा, उसकी माँ गुजर जा, तो न्यू कोन्या अक वा बेटी निर्भाग सै ना, या तो अपनी सोच होया करे सै। न्यू कहा करे, बेटी अपनी किस्मत लेके पैदा होया करे है और अपने कर्म का ए खाया करे सै। पर कुछ न्यू कहा करे, बाप नशा करे हैं, वे न्यू सोचे हैं अक भाई हमने बेटी कमा के खुआओ, तो देखो, ये अच्छी सोच तो सै कोनी। ठीक है, कमा के खाओ, कर्म करो अच्छे, और बेटी घर ठा के कोना ले जा। और जीना मरना तो भगवान के हाथ में होवे है। हाँ, सही कहा है। और बेटी भाई अपनी किस्मत लेके पैदा हो है, ना किसी बाप का खांदी और ना किसी माँ का खांदी, अपने कर्म का खावा है, चाहे वो अच्छा हो चाहे वो बुरा हो। तो हम तो यह कहांगे भाई, कोई मेरे जैसा तो बाप होइयो ना, जो अपनी बेटी की कमाई खावे, उसने बेचे। बेटी जो सै, सबकी बेटी हो सै, उसने बेटी के हिसाब से पालो और उसका पालन पोषण करो, उसने अच्छे संस्कार दो, ताकि वो आगे जाके भी आपका नाम रोशन करे। और बेटी दो घरां ने रोशन करे है, एक ने नहीं। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी, जय श्री।